अच्छा लागत हे, वहाँ से कई गुना के यहाँ ज्यादा अच्छा है। तो संगवारी हो, फाइनली हमन अभी टेम्पो में बैठ चुके। यहाँ पर बस स्टैंड है, आप ल बताए चौक किंदरत हन यहाँ। देख सकत है इतना सारा सामान। तो संगवारी हो, फाइनली हमन घर पहुँच चुके हैं। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करथों संगवारी हो। तो संगवारी हो, कुछ नया चेंज होगे मोर जिंदगी, कुछ बदल गे। हम पहले कुकरी फार्म जहाँ काम करत रहे संगवारी हो, बेंगलोर के आसपास में काम करत रहे हूँ, 20-22 किलोमीटर के आसपास में। कई ठो ब्लॉग भी आप मन देखे होहू। तो हमन वहाँ से अब आ गए हैं दूसरा जगह। ये साइड एक ठो मधुगिरी है, मधुगिरी साइड कथे, कर्नाटक के, इस राज्य है कर्नाटक के, तो हम बहुत दूर आ गए हैं दूसरा फार्म। ए कंपनी के नाम अभी नहीं बताऊँ, बाद में बताहूँ आप ला, ठीक है। और यहाँ हमन के रूम देख लो, कुछ इस प्रकार से रूम मिले हैं हमन ला कंपनी की तरफ से, तो कुछ अच्छा है। जो पहले कंपनी में हमन रहे ना, ओकर ले बेहतर है रूम है ये। और यहाँ पर सेफ्टी, बाथरूम, सब कुछ है, मतलब ना ये रूम में पूरा टोटल है। वहाँ तो पूरा जनरल रही, जहाँ हमन काम करत रहे, बताए तो नहीं है, वो पर्सनली जिनिस है, ठीक है। तो यहाँ मस्त देख, हॉल भी मस्त, सोते उठे बैठे के एक बहुत अच्छा यहाँ बात है संगवारी हो। वहाँ खुद खाना पकाना पड़त हे, जे कंपनी में रहे पहले हमन, और एक कंपनी में कैंटीन हेबे, कैंटीन हमला रांधे कूटे कुछ टेंशन ही नहीं है, बस कमा के आ टाइम में और घर में आके सो और जो मस्त आराम कर, मतलब वहाँ से बेहतर मिले है हमन ले यहाँ। ते हम आ गए अच्छा से कमाबो। और आज फर्स्ट दिन है, कल के हम शाम के आ गए। अब ब्लॉग में नहीं बना के ना, जे दिन आए हो ना मैं वहाँ से, हमन कम से कम 200 किलोमीटर तय करे हन, तब जाके आए हन बस में। बेंगलोर ला आए हन, बेंगलोर ले यशवंतपुर होत होत यहाँ मधुगिरी कथे, ये आस में कोनानाडु कइसे का का कथे, बहुत सारा आए हन, दो तीन ठो बस बदले हन, तब आए हन हमन ये जगह। ठीक है, तो यहाँ हमन पहुँच गए हन अच्छा से, बढ़िया से अब कमाबो यहाँ, बहुत बेहतर है। तो संगवारी हो, मैं रूम अंदर ले बाहर आ गए हैं, इधर रोशनी कैसे जी आने कहाँ जात हस? पानी पिए। पानी पिए जात हस? हाँ। तो कैसे लागत हे फार्म अपन तोला? अच्छा लागत हे, वहाँ से कई गुना के यहाँ ज्यादा अच्छा है, सबके सुविधा है भाई, हर चीज के मस्त सुविधा है। हाँ, और कल से ड्यूटी करबो तब पता चलही कि काम कैसे है कि नहीं, अच्छा है कि नहीं तेला। देख सकत है, ये पूरा 10 ठा रूम है संगवारी हो, यहाँ से वहाँ तक 10 झी के फैमिली, और बहुत छोटे अच्छा से रूम है, नवा नवा फार्म है, बहुत अच्छा है। तो अभी हमन जात हन कुछ अलग जगह पे, टेम्पो हमन बुलाए हन, काबर यहाँ के सरकारी फार्म में पीएफ सीएफ का का कटथे कथे, ओकर बर ना जेरोक्स सेरोक्स करे लागी, फोटो कॉपी सब चीज के फोटो सोटो भी लागी। तो हम थोड़ा अभी बाहर जात हन, और जो जगह में हन, ये जंगली इलाका है, यहाँ से ना पूरा चारों तरफ जंगल। जंगल कम से कम 10-15 किलोमीटर में गाड़ी के आना जाना के नामो निशान नहीं, कच्ची रोड है, बहुत दूरिहा 10 किलोमीटर ला। त ना स्पेशल बुकिंग करे बर लागथे टेम्पो ला, तब जाए बर लागथे। तो वैसे भी यहाँ कैंटीन के सुविधा ही छे, त ज्यादा हमला जरूरत ही नहीं है। बस एक घाव भी नवा नवा आए हन, तो जो कुछ हमला लेना रही, ओला ले लेबो, बढ़िया से आ जाबो। तो हमला जाना च नहीं, कोई मार्केट सार्केट भी जाना नहीं है। तो ठीक है, रोशनी भी रेडी हो गई, मैं होके टेम्पो फोन कर दे हन, आने वाला है। और भाई मन भी ये जगह देख सकत है, बैठे हैं, वो दे हमारे संग में रहिस हे मन हा। तो चलो यहाँ से चलथन, अभी कंपनी को ज्यादा कुछ आप नहीं दिखाऊँ मैं, और जब गेट से बाहर जाहूँ ना, टेम्पो में बैठूँ तब दिखाहूँ। अभी नवा नवा आए हन भाई, अभी मजा नहीं आए ऐसे दिखाए, कोई बोल दिही ना तो मजा नहीं आए, ज्यादा घुलबो मिलबो, कोई कही परमिशन दिही तब जाके होथे। वहाँ कस तो पूरा छूट रहिस वहाँ, अपन तो देखते च रहो। तो चलो चलथन आगे गेट से बाहर, तब मिलथन अपन। तो संगवारी हो, फाइनली हमन अभी टेम्पो में बैठ चुके हैं। टेम्पो भाई अभी आ गइस हे, और वहाँ से हमन ला पास मिल गइस हे। ठीक है, नाम गाम कुछ कुछ एंट्री करना पड़थे। हमन ला तो फर्स्ट टाइम है, ज्यादा पता नहीं थी। तो चलो चलथन, देख सकत है कुछ इस प्रकार से सीन है। और जंगली जंगली इलाका। तो संगवारी, फाइनली हम पहुंच चुके हैं जहाँ पर बस उतरे रहे संगवारी। पहली तो दिन तो बताए नहीं आप मन ला, वो चौक में पहुंच चुके हैं। यहाँ पर देख सकत है बाबा अम्बेडकर चौक, कोडानल्ली। ठीक है, आई थी संगवारी, मेरे रोशनी भी है। कैसे बने लागत हे यहाँ के मार्केट? बने लगे, नया नया जगह देखा था। हाँ, तो हमर जो कुछ काम है यहाँ, काबा यहाँ सरकारी फार्म है, तो वहाँ आधार कार्ड, पैन, पासबुक, का का देव लागथे, सब तो फोटो कॉपी करवा लागी, फोटो भी खिंचाए लागी, और थोड़ा थोड़ा कुछ कुछ सामान भी हमन के पर्सनली लेना है। तो चलो अब घूमथन यहाँ से। यहाँ पर बस भी आगे देख सकत, बस स्टैंड यहाँ, ई जगह हमन उतरे रहे जब आ रहे त, यहाँ पर आ गए हन। ठीक है। और टेम्पो वाला भाई हमार ओती ना छत्तीसगढ़ में बोइर ला कोई खाए बर नहीं खाए, बेचाय नहीं है। एती कुढ़ा कुढ़ा धरे है, बेचात हे बोइर हा। अड़का अड़का बोइर। छोटे छोटे बोइर मन हमार ओती देहात कस, एती बेचात हे बोइर मन। तो चलो ठीक है, मार्केट करथन, यहाँ सामान लेथन, फिर मिलथन। तो संगवारी हो, अभी कुछ कुछ सामान हमन लेन, काफ़ी समय हो गए, 1.5 घंटा। और यहाँ पर बस स्टैंड है, आप मन ल बताए चो कि किंदरत हन यहाँ, तो यहाँ तो हमन ला अउ मिल गए संगी साथी, ठीक है। तो भाई मन संग किंदरत हन ये दे, और ये मार्केट है, यहाँ के बस स्टैंड भी है। तो अभी अंदर जात हन, कुछ कुछ और लेना है हमन ला सामान, अचार का का कथे खाए पिए के ही लेना है। तो चलो चलथन, थोड़ा थोड़ा आप मन ला बतात चलथन और सामान मन ला भी लेथन मैं। तो संगवारी हो, फाइनली हमें जो भी सामान लेना है पूरा ले जा रहे हैं सब कुछ। आप देख सकत हो रोशनी अब धरे है, आप मन ला दिखात हूँ। देख सकत हो इतना सारा सामान, पूरा शॉप ले ले हैं, पूरा खरीद ले हैं यहाँ से जितना भी सामान रहते हैं। ठीक है, तो चलो ले जा रहे हैं, अब यहाँ से चलथन। तो संगवारी, फाइनली हमन घर पहुंच चुके हैं। जैसे घर पहुंचे हैं, यहाँ पर थाली पकड़ लें, देखा यहाँ पर इधर थाली पकड़ लें, तो आप कैंटीन वाला खाना देथे, तो हमें खाना खाए जात हन। तो जैसे वहाँ से खाना खा के आबो, तो हम फिर का का सामान ले हन, आप मन ला दिखाहूँ मैं यहाँ। आज पानी बोतल भी धर ले हूँ और संगवारी जी आज झींगा लाला। तो चलो वहाँ से आथन तब फिर बताओ। तो संगवारी, फाइनली कैंटीन ले हमन खाना खा के आके, और आके तब ढरकत हूँ मैं, काबर का टन टन ले होके पेट ह। और 2 दिन के नहाए नहीं है संगवारी हो, पहली दिन आए वो दिन नहाए नहीं, अभी 2-3 बज के 4 बजने वाला है, पता नहीं। और जवई चवई में भारी लेट हो गई, अवई वही 12-1 बजे आ जाबो कहत रहे, कहत कहत 3-4 बज गया वही। अब 5-6 जी के संग में जाए रहे तो होथे जी वही सब काम। और यहाँ पर बहुत सारा सामान ले डारे हैं, ठीक है। तो संगवारी हो, हमन कहत रही कर्नाटक में, बेंगलुरु में है, आए हैं तो हमें मन दो एक फैमिली रहिबो, वो कहत रहे। बहुत फैमिली मिल गई, हाँ, बहुत सारा पहचान के मिल गई हमन ला यहाँ। हमरे साइड के सब हमरे घर के पहचान के मन मिल गई। तो रोशनी ज्यादा खुश हो जा। हाँ। है ना? तो ठीक है, आज के ब्लॉग में एंड कर लेता हूँ। काफी लंबा हो जाते ब्लॉग का, आज कुछ नहीं बताऊँ मैं। संगवारी हो ये दे। काय संगवारी हो? दादा, खाए के जिनिस ला बता दे, मिक्सचर पैकेट ले, एकरे भाई, तोरे से, मोला नहीं दस। एकरे से। ठीक है, चैनल ला लाइक सब्सक्राइब कर दो, बढ़िया लगिस हे आज के ब्लॉग का। और वैसे भी हम दूसरा जगह आ गए हैं। अब देखथन ये जगह कैसे लगथे, आप मन ला अपडेट देबो थोड़ा थोड़ा करके। अब फिलहाल तो यहाँ मोबाइल की कोई परमिशन नहीं है, ठीक है, कोई परमिशन नहीं है मोबाइल की। यहाँ हमन जैसे ड्यूटी जाबो ना, मोबाइल रूम अंदर रहे, जब वहाँ 5-6 बजे तब फिर खुली, ठीक है। तो चलो मिलबो नवा ब्लॉग कुछ नया साथ। बगल में इंस्टाग्राम के आईडी है, जाओ इंस्टाग्राम फॉलो कर लो। तब तक के लिए बाय बाय।